के बात मत कर, पूरा तोर ठेला ल खरीद लूं। हाँ बेटा, मैं मानत हूँ ते ठेला ल खरीद लेबे, फेर 1 किलो पताल नहीं खरीद सकस। रात को इंडिया के एयरफोर्स ने पाकिस्तान में बरसाए 20 किलो टमाटर। एक दूसरे से छीना झपटी के दौरान 200 पाकिस्तानियों की मौत। ए जी, सुनते हो? हाँ जकाड़ो, बता का होगे? ए जी, मैं ना ये सोच रही थी कि आज तो एतवार है, तो आज तो हम लोग दिन भर घरेच में रहेंगे, तो मैं बोल रही थी कि अभी ना सिर्फ चीला रोटी भर रांध देती हूँ, तहान भात को बाद में रांधूंगी जी। हाँ ले ठीक है, जा अभी चीला रोटी रांध डर, तहान भात ला बाद में रांधबे। हाँ ठीक है, मैं चीला रोटी रांध रही हूँ, जाओ तुम पताल लेके नानना, तहान लेके नानोगे ना, तहान मैं पताल चटनी पीसूंगी जी, तहान चीला रोटी को पताल चटनी सन खाएंगे जी। का कहेस, का कहेस? पताल? हाँ जी हाँ, पताल, पताल, टमाटर। वाह रे जकाड़ो, नहीं तो तोला पता नहीं है पताल कतका महंगा है, पताल चटनी सन चीला रोटी खाएंगे करत हे। चल जा ओती, चुपचाप दार भात रांध। इतना दिन से तो दारेच भात, दारेच भात रांध रही हूँ, अब्बड़ दिन हो गया, साग तको नहीं नाने हों, महंगाई है, महंगाई है कहिके पूरा मुंह पंचला गया है मेरा। अभी एक महीना अउ चलही दार भात, दार भात। जब तक सब्जी मन के रेट कम नहीं हो जाही ना अउ टमाटर 10 रुपये नहीं हो जाही, तब तक साग नहीं चुरे, दारे भात खाना है। मैं नहीं खाऊंगी दार वार भात। सोज बाय मेरे लिए साग सब्जी लेके नानो अउ पताल लेके घलोक नानना। मैं पताल चटनी पीसूंगी अउ पताल चटनी सन चीला रोटी खाऊंगी। त लिमऊ चटनी सन खा लेना, ओतका कन तो लिमऊ चटनी डारे हस। मैं इमऊ लिमऊ चटनी सन घलोक नहीं खाऊंगी भाई, सोज बाय मेरे लिए पताल लेके नानो। अरे जकाड़ो, नहीं तो तोला समझ नहीं आत हे, पताल महंगा है कहत त। मैं कुछ नहीं जानती, मेरे को पताल चाहिए मने चाहिए, बस बात खत्म। त का तोर पताल खाए के चक्कर में मैं अपन किडनी बेच दूं? तुम अपना किडनी बेचो चाहे गुर्दा, घर में पताल चटनी पीसने के लिए पताल आना चाहिए मने आना चाहिए, बस बात खत्म। हे भगवान, मैं कैसे समझाओं कथों जकाड़ो ला? अरे जकाड़ो, नहीं तो लान दे पैसा, तहान पताल ला चटनी पीसे बर का, पूरा तोर झोझो बनाए बर ला दूं। मैं अपना पैसा क्यों दूंगी, हैं? अपना पैसा क्यों दूंगी? तुम अपने पैसे से नहीं नान सकते क्या, हैं? मोला अतका महंगाई में पताल चटनी नहीं खाना है ना सब्जी नहीं खाना है, तोला खाना है का? त दे अपन पैसा ला, तहान तोर पैसा के लाहूं, तहान ते खा लेबे। अच्छा, मतलब नहीं नानोगे, हैं? हाँ, नी लाओं। अभी सोज बाय दार भात रांध अउ उही ल खा। त दार भात घलोक नहीं रांधूंगी, जाओ सोज बाय नमक अउ मिर्चा सन खा लेना। अरे जकाड़ो, नहीं तो कम से कम दार भात तो रांध, नमक अउ मिर्चा सन कैसे खाऊं? जब तक घर में पताल आएगा नहीं, तब तक मैं दार भात बनाएगा नहीं। ले माताराम, लात हों तोर बर पताल, कतका पताल चटनी, पताल चटनी कहिके मरत हस। अब आए ना लाइन में। अब पताल लेने के लिए जा ही रहे हो ना, ते आधा किलो करेला, एक पाव रमकेलिया अउ 1 किलो मुनगा घलोक लान लेना। अउ कुछु खंगे होही त वहू ल बता डर। हाँ हाँ, मुनगा सन में डारने के लिए ना एक पाव भांटा घलोक लान लेना। हाँ, अउ कुछ? 2 किलो आलू। वाह रे जकाड़ो, ते त पूरा दुकाने ल मंगवा डरबे। सब्जी ले लो, सब्जी, सब्जी, ताजा ताजा हरी सब्जी। ओ दे जी, जाओ, खोर में साग भाजी वाला आ गया है, तैसे लागथे, चिल्ला रहा है। अरे ओ कहाँ पताल रखे होही, पताल तो लाल रथे। अबे सब्जी वाला हरी सब्जी ले ले, ताजा ताजा हरी सब्जी ले ले कहिके चिल्लात हे। तुम ना अब ज्यादा होशियारी मत बघारो, बता दी। अरे ले भैया, जात हों, तहू जाना है, चल। हाँ ठीक है, चलो। ए गौ, टमाटर कैसे लगाएस? तोर औकात से 200 रुपया ज्यादा। मने? 200 रुपया किलो केहेंव बेटा, 200 रुपया किलो। तभीच तो तेहा तोर औकात से 200 रुपया ज्यादा केहेस। हाँ, त जीरो में 200 जोड़बे त कतका होही? 200। होइस ना 200? मतलब मोर औकात जीरो के बराबर है? हाँ। औकात के बात मत कर, पूरा तोर ठेला ल खरीद लूं। हाँ बेटा, मैं मानत हूँ ते ठेला ल खरीद लेबे, फेर 1 किलो पताल नहीं खरीद सकस। माँ कसम भाई, बेइज्जती घलो हद होथे। अब तो पताल खरीदेच के रहूं, चाहे कुछ भी हो जाए। तौल, 2 किलो तौल, पूरा 2 किलो। काला 2 किलो लेथस बे, बोल डर मुंह आदमी? पताल लेथे बेटा, 2 किलो पताल। भारी बड़े घर के आदमी तइसे लागथे। हाँ बे, 2 किलो पताल लेथस? 2 किलो पताल ले बर तोर कर पैसा हे, अउ मोर 20 रुपया लागत हे, तेला आज ले नी दे हस। हाव, हाव, अउ मोर 11 रुपया, ओ डाटा डलवाए रहिस। 2 किलो नी केहेंव भाई, 2 ग्राम केहेंव। ले ना गौ, साग भाजी वाला, 2 ग्राम पताल तौल, 2 ग्राम। चुप बे, तोर ऐसी तैसी, 2 ग्राम पताल तौल करत हे। मोर कर सोनार वाला तराजू नी हे, किलो बाट वाला हे, किलो बाट वाला, ओमे 2 ग्राम नी तौलाय। हाँ, त तराजू नी हे त तोर गलती, भइगे पताल लेना कैंसिल। अरे गुड्डू लोग, तुम लोग भी सब्जी ले रहे हो क्या, ई? हाँ भौजी, हाँ, महू पताल लूहूं कहिके आए रहेंव, लेकिन जतका कन मैं पताल लूहूं कहत हों ना, ओतका कन ला तौल सके, ओतका बड़ ओकर कर तराजूच नी हे। चुप बे, सीधा सीधा बोल ना, तोर कर पताल ले के औकाते नी हे कहिके। ले भइगे छोड़ो, ओ टूरा लफरा हे, कुछ भी गोठियात रथे। तुमन बताओ का लूहू? टमाटर का कितना लगा रहे हो, ई? 200 रुपया। ठेला भर के नी पूछत हन गा, 1 किलो के ला बता। एके किलो के 200 हे बाबू। दद्दा रे, 200? त काली त 120 रिहिस गा। रात गई, बात गई, अउ बिहनिया कुन रेट बाढ़ गई। भइगे जकारो, टमाटर नी लेन का? नहीं जी, लेव ना, 1 किलो बस ले लेव ना। एकर मारे त मैं परेशान रथों यार। ले चल गा, तौल दे, 1 किलो तौल दे भइगे। हाँ ले, ठीक हे। ए दे 1 किलो टमाटर। ए दई, 1 किलो टमाटर में मात्र चार ठन। कइसे गा? कांटा थोड़ी मार देस? अरे नहीं बेटा, नहीं, ए दे तुंहरे आगू म तौलत जी, कहाँ कांटा मार डरहूँ। मारत होही भइया, देख, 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 1 किलो में चार ठन थोड़ी आही, एक ठन टमाटर उसन में 50 रुपया के होगे गा। कइसे गा? सही सही बता। अरे नहीं बेटा, नहीं, कांटा वांटा नहीं मारे हों, सही तौला हे भाई। अब तुमन ला जँचत हे त रखो, नहीं फेर वापस कर देव। हाँ जी, सही ही बोल रहा होगा, तभी तो वापस करने बोल रहा है, नहीं तो वापस करने थोड़ी बोलता है। ए गा साग भाजी वाला। काय बे नानचुन, काय? मोर चुंबक ला कइसे ओतका बेर नंगा के धर लेस, हैं? दे। मैं नी धरों बे, ते कहूँ कर गंवाए होबे, जा खोज। नहीं, नहीं, तिहीच धरे हस, मैं देखे हों। अबे, मैं नी धरे हों, कहाथों ना। तिहीच धरे हस, मैं देखे हों। तराजू के नीचे में चिपकात रहेस। अबे, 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 चुप, चुप, चुप। क्या बोले गुड्डू, ये तुम्हारे चुंबक को तराजू के नीचे में चिपकाया है? हाव भौजी, हाव, ओतका बेर मैं खेलत रहेंव ना, त नंगा लिस, अउ अपन तराजू में चिपकाइस हे। तोर अइसी के तइसी नी तो, मोला औकात नइ हे कहत रहेस, अउ तिही कांटा मारथस। छरो रे एला। ए दई, ए दई, भागो। अबे पकड़ो रे, पकड़ो ओला। पकड़ो रे, पकड़ो ओला बोल रहे हो, तुम भी पकड़ो ना, जाओ। अरे, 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 मैं भुला गे रहेंव, महूँ दौड़ सकथों कहिके।